मणि महेश, साथ साथ चल मित्तरा। ओ तेरे कट जाने कश्ट कलेश, साएं साएं जप मित्तरा। ओ शिव रौंह्दे मणि महेश, साथ साथ चल मित्तरा। ओ तेरे कट जाने कश्ट कलेश, साएं साएं जप मित्तरा। ओ शिव रौंह्दे मणि महेश, साथ साथ चल मित्तरा। ओ तेरे कट जाने कश्ट कलेश, साएं साएं जप मित्तरा। साह् गै होग तां गै जपंग ना गुरु जी। में ते थक्की गेआ गुरु जी, में लगा बसोन। त्रेह् कन्नै ते मेरे प्राण बी लेई पे निकलन। बसोई लै बच्चा, असें केह्ड़ी काह्ल ऐ? उ'आं एह् ढक्क चढ़ी जंदे तां उप्पर खबरै कोई बौली जां नाड़ू लब्भी जंदा। ओह् ते में चरोकने दा सुना करना गुरु जी, पर इत्थै ते छड़े जनी बट्टे ते मारू जंगल गै लब्भे न। ओ बच्चा, अस कंढी दूर झिगड़े छोड़ी आए दे आं। एह् प्हाड़ी इलाका ऐ ते इत्थै पानी ते असेंगी थ्होई गै जाना ऐ। ते जे भोलेनाथ दी किरपा होई तां रातीं खाने दा ते रौह्ने दा प्रबंध बी होई जाना ऐ। ठीक ऐ गुरु जी, जि'यां तुं'दी आज्ञा। साढ़ी आज्ञा निं बच्चा, उस भोलेनाथ दी आज्ञा। चल हुन। शिव रौंह्दे मणि महेश, साथ साथ चल मित्तरा। ढलदे ढलदे क्या चिर होई गेआ गुरु जी? प्हाड़ी दे टिब्बे उप्परा लोऽ दिक्खी तां लगा हा लग्गन जे अस पुज्जे गै समझो। ढलियै ढलियै रलू पेई गे न। बच्चा, चढ़ाई कोला तराई मती औखी होंदी ऐ। ऊटै गी कुसै ने पुच्छेआ, "अहें ढलाई औखी जां चढ़ाई?" आखन लगा, "अरथू लानत ऐ।" मिगी पता गुरु जी, तुसें इ'यै आखना ऐ जे जि'यां मर्जी भोलेनाथ की। हां बच्चा, उस भोलेनाथ दी मर्जी बगैर ते अस साह् बी निं लेई सकदे। हैं? ते ओह् दिक्ख, ओह् दिक्ख भोलेनाथ दी महिमा। उ'ऐ घर जिसी अस तुप्पा 'रदे हे। बम बम भोले, है कोई अंदर? इ'नेंगी रातीं बी टकाई आनी। आखेआ बी ऐ हा जे रस्ते च घर निं बनाना चाहिदा। रोज कोई ना कोई ढट्ठे दा गै रौंह्दा ऐ। अस साधु आं, रातीं रौह्ने गी जगह चाहिदी ऐ। भुक्खे आं। ओ भलिये लोके, कु'न कुसै गी खलाई सकै? ते फ्ही भागें आह्ले तां औंदे न परौह्ने। ते अज्ज किश उच्चड़े गै भाग न जे साढ़े दरोआजे पर साधुएं अलख जगाई ऐ। तूं इ'यां कर, उट्ठियै किश खाने पीने दा प्रबंध कर। दिक्खेआं छेड़ करदी, ञ्याणे निं जागी जान। अ'ऊं खोलना कुंडी। हरे राम। जय हो। आओ महाराज, आओ, आओ, ताईं आई जाओ। जय भोले। महाराज, तुस घड़ी बराजो, अ'ऊं तुं'दे आस्तै किश लेई औना। पक्की निं अजें? अरे राम। जिसलै कुसै दे हत्थ लग्गे ना, उसलै होश आनी तुसें। ना जान, ना पहचान, कोई बी अंदर लग्गी पौंदा सेवा करने आस्तै। भले लोके, केह् पता किस रूपै च परमात्मा साढ़े सामनै आई जा। ते रेही सेवा दी गल्ल, अ'ऊं ते छड़ा ब्हान्ना आं। जग सेवा ते तूं करै करनी ऐ भलिये लोके। ढोडे चुत्थी-चुत्थी जिंद निकला करदी ऐ ते आखदे जग सेवा करा करदी ऐ। एह् लैओ, देई आओ परौह्नियें गी। ए, बलगेओ, सेवा अज्ज में गै करनी ऐ। एह् में लेई जन्नी आं, तुस रुट्टी लेई आओ। मेरा प्रणाम स्वीकार करो, मां। लैओ, पानी पियो। मेरा एह् बच्चा बड़ा त्रेहाए दा ऐ। लैओ महाराज, लैओ। जो लूना मिस्सा बने दा ऐ, खाओ ते अज्ज साढ़ा गै डेरा लाओ। अज्ज असें तुसें गी जान निं देना। जेह्ड़ी प्रभु दी इच्छा। तुस लोक ते सच्चे साधु ओ, अस ते भड़कदे जोगी आं। मेरे गुरु जी ने सच गै गलाया हा ते घ्रिस्त कोला बड्डी कोई साधना नेईं। अस ते सिद्धे सादे लोक आं, असें गूढ़ियां गल्लां कुत्थै समझोंदियां न? में बी ते इ'यै गल्ल आखा दा कि भुक्खे ढिड्ड किश निं समझोंदा। बापू। अजें तुस सुत्ते निं? बिना क्हानी सुने दे असें सौना निं ऐ। हून असें महात्मा हुंदे कोला क्हानियां सुननियां न। पैह्लें उ'नेंगी किश खाई ते लैन दे, बच्चू। अस खाई बैठे बच्चा, मन प्रसन्न होई गेआ। तूं लै बच्चा। तुसें ते किश खाद्धा गै नेईं। जेह्ड़ा ऐ हा, ओह् तुसें अपने चेले गी देई ओड़ेआ। एह् ते गुरु प्रसाद ऐ, मां। प्रसाद सारें गी थ्होग ना, महात्मा जी। बिल्कुल बच्चा, अस लोक कथाएं दे सागरा चा किश क्हानियें चा सिक्ख मत प्रसादा थाह्र तुसें गी देगे। एह् क्हानियां मनुक्खी जीवन दा लेखा जोखा न ते जिं'दी सिक्ख मत जीवन गी सफल बनांदी ऐ। संञा लै कोरा निंबल हा ते हून बरदा लभदा ऐ। प्हाड़ै थाह्र बदलै दा ते परौह्ने दा कोई भरोसा नेईं। महाराज, तुस इ'नेंगी क्हानी सनाओ, अ'ऊं अग्गी दा कोई बंदोबस्त करना। अज्ज ठार बी शैल ऐ। महात्मा जी, सनाओ क्हानी। इक बारी दी गल्ल ऐ, इक राजा हा, बड़ा गै लालची, ते ओह्दा मन हर बेल्लै धन कट्ठा करने च रौंह्दा हा। सवाल एह् ऐ खजांची जी, जे ढाइयें पैसें दा फर्क आया कि'यां? महाराज, अ'ऊं बी द'ऊं रातीं दा नेईं सुत्ता। सारे मुंशी इस्सै कम्मा लाए दे न, महाराज। गलतियां कीतियां न ते भुगतो। मेरे सिर स्हान है कि इक ते स्हाब च हेरा फेरी, ते उप्परा में द'ऊं दिनें दा निं सुत्ते दा, में त्र'ऊं दिनें दा निं सुत्ते दा। महाराज, कोई 20 ब'रे होई गे न, तुसें मिगी अपने खजाने दा मोहतम बनाया हा। स्हाब कताबा च कोई कदें फर्क निं आया, पर एह् ढाई पैसें दा फर्क आया ते आया कि'यां, महाराज? इ'यै ते में बी पुच्छा करना। गोलोक निरंजन, जो दे उसका भी भला, जो ना दे उसका भी भला। ऐ शाबाश ऐ महाराज, स्हाब मिली गेआ। हां, हून बलेआ दीया। महाराज, एह् उ'ऐ बावा ऐ जिदे सुन्ने दे कड़े दिक्खियै तुसें ढाई पैसे दी दक्खना दित्ती ही। ते उ'ऐ ढाई पैसे में खाते च निं चाढ़े, महाराज। मिली गेआ स्हाब, महाराज, मिली गेआ। खजांची जी, तुस बाहर जाओ ते साधु गी मेरे कश लेई आओ। अस मेलने आं स्हाब कताब। बड़े सुन्ने दे कड़े पाई पाई फिरदा ऐ। जाओ। जो आज्ञा महाराज। गोलोक निरंजन। तुं'दे भोजन करने दा नंद आई गेआ महाराज। दस्सो राजन, तुसें गी केह् चाहिदा ऐ? महाराज, तुस ज्ञानी ध्यानी आदमी ओ, पर इक गल्ल मेरी समझा निं आई। तुस एड्डे एड्डे सुन्ने दे कड़े हत्थै च पाइयै फ्ही दर दर रुट्टी आस्तै अलख जगांदे की फिरा करदे ओ? सुन्ने दे कड़े कन्नै ढिड्ड निं भरोचदा। तां महाराज, एह् कड़े मिगी देई ओड़ो ते इं'दे बदलै भामें रोज गै ढिड्ड भरियै रुट्टी खाई जा करो साढ़ै। अलख निरंजन। एह् लो, सुन्ने दे कड़े कन्नै ढिड्ड निं भरोचदा। तां महाराज, एह् कड़े मिगी देई ओड़ो ते इं'दे बदलै भामें रोज गै ढिड्ड भरियै रुट्टी खाई जा करो साढ़ै। अलख निरंजन। एह् लो राजा, ईश्वर तुसेंगी सतबुद्धि देऐ। तुस मिगी रोज रुट्टी खलाई ओड़ा करो, ते मेरे कशा सुन्ने दे कड़े रोज लेई लै करो। ठीक ऐ राजन? जो आज्ञा महाराज। अलख निरंजन। एह् होई ना किस्मत, रुट्टी खलाओ ते सुन्ने दे कड़े पाओ। फ्ही केह् होआ महात्मा जी? ओह् साधु रोज राजे कश जंदा, रुट्टी खंदा ते अपने द'ऊं सुन्ने दे कड़े उसी देई जंदा। पर महाराज, ओह् रोज सुन्ने दे कड़े कुत्थूं लेई आंदा हा? इ'यै गल्ल इक रोज राजे ने अपने खजांची गी पुच्छी। खजांची जी, म्हीने कोला उप्पर होई गेआ ऐ, रोज सुन्ने दे दो नमें कड़े, एह् कि'यां होई सकदा ऐ? अ'ऊं बी र्हान आं महाराज, टल्ले उ'ऐ ते कड़े नमें। महाराज, अगर नौकरी बख्शी होऐ ते गल्ल आखां महाराज? हां, बोलो खजांची जी। महाराज, में इक मणि दे बारे च सुने दा, उसी पारस मणि आखदे न। पारस मणि? हां महाराज, एह् जिस चीजा कन्नै बी एह् छ्होई जंदी ऐ, ओह् चीज सुन्ने दी होई जंदी महाराज, सुन्ने दी होई जंदी। पारस मणि? पर उस पारस मणि दा उस साधु कोल केह् कम्म? ओह् ते साढ़े कोल होनी चाहिदी। हून उस पारस मणि दा कम्म छड़े सुन्ने दे कड़े बनाना नेईं, अस ओह्दे कन्नै अपने मैह्लें दे डब्बें कोला लेइयै थम्में तोड़ी सुन्ने दे करी टकागे। पर एह् पारस मणि उस साधुआ कोला थ्होग कि'यां? जेकर बुरा निं मन्नो महाराज, तां उस साधु गी रातों रात जां फिर रुट्टी च गै किश। नेईं, बिल्कुल नेईं। एह् जरूर कोई कनी आह्ला साधु ऐ। ऐरे गैरे कोल नेहियां शक्तियां नेईं ठैहरदियां। इस करी असेंगी कोई होर सबील करनी पौग। केह् गल्ल, अज्ज तुस बड़े परेशान लग्गा करदे ओ? केह् सुन्ने दे कड़े निं थ्होए? सुन्ने दे कड़े तां थ्होई गे, पर कल संञा तोड़ी द'ऊं कड़ें लेई फ्ही बलगना पौना। रोजा दे द'ऊं कड़े घट्ट न, जां तुस इक्कै बारी सारे कड़े लैना चांह्दे ओ? मेरी मन्नो ते तुस सबर करना ते संतुश्टी करना सिक्खी लैओ। जेल्ले तोड़ी असेंगी पारस मणि निं थ्होई जंदी, असेंगी संतुश्टी होई गै निं सकदी। सभनें शा बड्डी पारस मणि संतुश्टी गै होंदी ऐ। जे इंसान संतुश्ट होना ते ईश्वर आह्ली बक्खी ध्यान लाना सिक्खी जा, ते उसी कुसै पारस मणि दी लोड़ निं होंदी। तुसेंगी लोड़ नेईं होनी महारानी, पर असेंगी ते लोड़ ऐ। फ्ही उस पारस मणि दा उस साधु कोल केह् कम्म? ओह् ते सच्चे साधु न, उं'दी गुदड़ी च गै पारस मणि न, पर फ्ही बी निर्लिप्त। कोई मोह, माया, लोभ, अहंकार सभनें शा परे। ओह् चाह्न ते किन्ने राज स्थापत करी सकदे न, पर इक मात्र रुट्टी दा द्रंग, केह् पता ओह् तुं'दी परीक्षा लै करदे होन। साढ़ी परीक्षा? पर की? असें कोई गलत गल्ल कीती के? उ'नें ते आपूं गै आखेआ हा जे मिगी रुट्टी देई ओड़ो, मेरे कड़े लेई लैओ। असें कोई खुस्सियै ते निं लैते। पर बलगदे ते रौंह्दे ओ ना। लालच दा कोई अंत निं। छोड़ो परै, कल उ'नें फ्ही आना ऐ। एह् लो राजन। की शर्मिंदा करने आह्लियां गल्लां करा करदे ओ महाराज? असें कोई कड़े वास्तै तुं'दी सेवा थोड़ी कीती ऐ। असें ते बस तुं'दा आशीर्वाद गै चाहिदा ऐ। असें तुं'दा आशीर्वाद गै चाहिदा महाराज। में समझा करना महारानी जी, में तुं'दे मनै दी गल्ल ते महाराज दे मनै दी गल्ल चंगी चाल्ली समझा करना। मिगी पता ऐ तुस महाराज गी सच्चे रस्ते पर टोरना चांह्दियां ओ। तुं'दी मनोकामना पूर्ण हो महारानी जी। पर मेरी मनोकामना महाराज? महाराज, तुस साफ-साफ दस्सो, तुसेंगी चाहिदा केह् ऐ? महाराज, मिगी पता लग्गा ऐ जे तुं'दे कोल इक ऐसी पारसमणि ऐ, जेह्ड़ी कुसै बी चीजै गी छ्होई जा तां ओह् सुन्ना बनी जंदी ऐ। मिगी बस उ'ऐ चाहिदी ऐ। इ'यै कोई इक, दो, त्रै, च'ऊं, पंजें, सत्तें, अट्ठें ब'रें लेई। 10, 12, सारी उमरें लेई। राजन, अज्ज दे बाद तुस जिस चीजै गी बी हत्थ लागे ओ, ओह् सुन्ने दी होई जा। सच्चे महाराज? एह् होई ना गल्ल, राजा ते आपूं गै पारसमणि बनी गेआ। हून उसी कुसै मणि दी जरूरत निं रेही। फ्ही केह् होआ महाराज? उ'ऐ जेह्ड़ा परमेसरा गी मंजूर हा। राजा बतोई गेआ ते सारें कोला पैह्ले उन्नै अपने मैह्लें दे भांडे, टींडे, पलंग, कंधां, थम्म सब सुन्ने दे करी ओड़े ते फ्ही मैह्लें थमां बाह्र निकली गेआ। एह् फुल्ल बी सुन्ने दा। महारानी जी! महारानी जी! महारानी जी! महारानी जी! महारानी जी! महारानी जी! चरण वंदना महारानी जी। केह् गल्ल? तूं इन्ना घाबरे दा की ऐं? महारानी जी, घाबरने आह्ली गै गल्ल ऐ। में बाह्र द्वार उप्पर खड़ोते दा हा ते महाराज ने लंघदे-लंघदे मेरे भाले गी हत्थ लाया ते सुन्ने दा होई गेआ। ते कन्नै महारानी जी, सारे शैह्रै च हुल्लां पेदियां न कि महाराज जिस चीजा गी बी हत्थ ला दे न, ओह् सुन्ने दा होंदी जा दी ऐ। एह् ते सच्चें घाबरने आह्ली गल्ल ऐ। लालच दा कोई अंत नेईं। केह् पता ओह् असें सारें गी सुन्ने दा बनाई छोड़न। एह्दे शा पैह्लें असें साधु महाराज कोल जाना पौना ऐ। जी महारानी जी। सारे नागरिकें गी ते मैह्लै दे अंदर बाह्र कम्म करने लेई आखी ओड़ो कि कोई बी महाराज दे सामने निं आवै। उ'नेंगी दिखदे गै सारे छप्पी जान ते कन्नै उ'नेंगी कोई बी अपने कन्नै बज्झन निं देऐ। हून साधु महाराज कोल जाना गै पौना ऐ। एह् केह्? जित्थै कोई बी नेईं? अस अपने गै मैह्लें परतोआ करने आं जां कुसै होर दे? इक पारस राजा, जेह्दे मैह्ल माड़ियां सब सुन्ने दे, पक्खरू, पखेरू, रुक्ख, बूह्टे सब सुन्ने दे। उस साधुआ कोला सुन्ने गी होर सुन्ना बनाने दी सारी विद्या सिक्खी लैनी ऐ, सारी विद्या। पर पैह्ले बड़ी भुक्ख लग्गी दी ऐ। रसोई चलियै दिक्खना, मेरे रसोइयें पकवान बनाइयै रक्खे दे होने। पैह्ले रसोई गै चलना। बी कोई नेईं। एह् सारे कुद्धर टुरी गे? अंदर चलियै दिक्खना। इत्थै बी कोई नेईं। खबरै कुद्धर उठी गेदे न। पर बड़ी भुक्ख लग्गी दी ऐ। चलो, इक्कला गै बेहियै खाई लैन्ना। एह् केह्? रुट्टी बी सुन्ने दी होई गेई। उस साधुआ कोला सुन्ने गी होर सुन्ना बनाने दी सारी विद्या सिक्खी लैनी ऐ, सारी विद्या। लोक मिगी हमेशा चेता रखङन जे इक राजा हा, जेह्दे मैह्ल, माड़ियां, जंगल, बूह्टे, पशु, पक्षी सब सुन्ने दे हे। चौने पासै सुन्ना गै सुन्ना। पर इक मात्र रुट्टी दा द्रंग, केह् पता ओह् तुं'दी परीक्षा लै करदे होन। मनुक्ख सुन्ने बगैर ते जी सकदा ऐ, पर रुट्टी पानी बगैर नेईं। महाराज, तुस ठीक गला करदे ओ। मनुक्ख रुट्टी ते पानी बगैर नेईं जी सकदा। महारानी जी, तुस महात्मा जी कन्नै? प्रणाम महात्मा जी। महात्मा जी, मी बड़ी भुक्ख लग्गी दी ऐ। मेरी इस रुट्टी गी असली रुट्टी बनाई देओ ते पानी गी असली पानी। जाओ राजन, अज्ज दे बाद तुस जिस चीजै गी बी हत्थ लागे ओ, ओह् सुन्ने दी नेईं, अपनी असल तसीर दे मताबक होई जाग। तुसें गी बारंबार प्रणाम ऐ महाराज, तुसें मेरियां अक्खीं खोह्ल्ली दित्तियां। जि'यां अन्न जल खाइयै मनुक्खा दियां अक्खीं खु'ल्ली जंदियां। ते पारसमणि महाराज? मिगी कोई पारसमणि नेईं चाहिदी। मनुक्खा दा विश्वास ही ओह्दी पारसमणि होंदा ऐ। मिगी सुन्ने दी कोई लोड़ नेईं, कोई लोड़ नेईं। जि'यां ईश्वर दी मर्जी। ते इस चाल्ली परमात्मा ने राजा गी सच्चा ज्ञान दित्ता ते उन्न अपनी सच्ची दौलत दा विस्तार करियै प्रजा दी खूब सेवा कीती। अज्ज गास बी धरती दी सेवा करियै साह् लैंदा बझोंदा ऐ। भाई, अस पानी दा मुल्ल ते कदें चुकाई गै नेईं सकदे। आओ सुनचै ते सनाचै, आओ सुनचै ते सनाचै। कथकानी, ओ कथकानी, कथकानी, ओ कथकानी। जेह्ड़ी मेरी दादी सनाई, ते जेह्ड़ी सनाई मेरी नानी। कथकानी, ओ कथकानी, कथकानी।